एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमम् आपत्यां रक्ष गर्भिणीम्। अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमम् सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया। रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमम् युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम्। आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमम् युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम्। विनायकगणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। स्कन्धषण्मुखदेवेशा पुत्रप्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवोधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम्। पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम्। इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमम् आपत्यां रक्ष गर्भिणीम्। अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमम् सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया। रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमम् युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम्। आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमम् युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम्। विनायकगणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। स्कन्धषण्मुखदेवेशा पुत्रप्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवोधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम्। पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका
పక్షివాహన గోవిందా సపత్యాం రక్ష గర్భిణీం. ఇది శ్రీ శౌనక మహర్షి విరచిత శ్రీ గర్భరక్షా స్తోత్రం. ఓం ఏహ్యేహి భగవన్ బ్రహ్మన్ ప్రజాకర్తా ప్రజాపతే ప్రగృహీవ బలిం చ ఇమం ఆపత్యాం రక్ష గర్భిణీం. అశ్వినీ దేవదేవేశౌ ప్రగృహీతం బలిం ద్విమం సాపత్యాం గర్భిణీం చ ఇమం చ రక్షతాం పూజయానయా. రుద్రాశ్చ ఏకాదశ ప్రోక్తా ప్రగృహంతు బలిం ద్విమం యుష్మాకం ప్రీతయే వృతం నిత్యం రక్షత గర్భిణీం. ఆదిత్యద్వాదశ ప్రోక్తా ప్రగృహీత్వం బలిం ద్విమం యుష్మాకం తేజసాం వృద్ధ్య నిత్యం రక్షత గర్భిణీం. వినాయక గణాధ్యక్షా శివపుత్రా మహాబలా ప్రగృహీష్వ బలిం చ ఇమం సపత్యాం రక్ష గర్భిణీం. స్కంధ షణ్ముఖ దేవేశా పుత్ర ప్రీతి వివర్ధనా ప్రగృహీష్వ బలిం చ ఇమం సపత్యాం రక్ష గర్భిణీం. ప్రభాస ప్రభవశ్యామా ప్రత్యూషో మరుతానలా ధ్రువూధురాధురశ్చైవ వసవోష్ఠా ప్రకీర్తితా ప్రగృహీత్వం బలిం చ ఇమం నిత్యం రక్ష గర్భిణీం. పితుర్దేవీ పితుశ్రేష్ఠే బహుపుత్రీ మహాబలే భూతశ్రేష్ఠే నిశావాసే నివృతే శౌనక ప్రియే ప్రగృహీష్వ బలిం చ ఇమం సపత్యాం రక్ష గర్భిణీం. రక్ష రక్ష మహాదేవ భక్తానుగ్రహకారకా పక్షివాహన గోవిందా సపత్యాం రక్ష గర్భిణీం. ఇది శ్రీ శౌనక మహర్షి విరచిత శ్రీ గర్భరక్షా స్తోత్రం. ఓం ఏహ్యేహి భగవన్ బ్రహ్మన్ ప్రజాకర్తా ప్రజాపతే ప్రగృహీవ బలిం చ ఇమం ఆపత్యాం రక్ష గర్భిణీం. అశ్వినీ దేవదేవేశౌ ప్రగృహీతం బలిం ద్విమం సాపత్యాం గర్భిణీం చ ఇమం చ రక్షతాం పూజయానయా. రుద్రాశ్చ ఏకాదశ ప్రోక్తా ప్రగృహంతు బలిం ద్విమం యుష్మాకం ప్రీతయే వృతం నిత్యం రక్షత గర్భిణీం. ఆదిత్యద్వాదశ ప్రోక్తా ప్రగృహీత్వం బలిం ద్విమం యుష్మాకం తేజసాం వృద్ధ్య నిత్యం రక్షత గర్భిణీం. వినాయక గణాధ్యక్షా శివపుత్రా మహాబలా ప్రగృహీష్వ బలిం చ ఇమం సపత్యాం రక్ష గర్భిణీం. స్కంధ షణ్ముఖ దేవేశా పుత్ర ప్రీతి వివర్ధనా ప్రగృహీష్వ బలిం చ ఇమం సపత్యాం రక్ష గర్భిణీం. ప్రభాస ప్రభవశ్యామా ప్రత్యూషో మరుతానలా ధ్రువూధురాధురశ్చైవ వసవోష్ఠా ప్రకీర్తితా ప్రగృహీత్వం బలిం చ ఇమం నిత్యం రక్ష గర్భిణీం.
पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्वबलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम्। इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमम् आपत्यां रक्ष गर्भिणीम्। अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमम् सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया। रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमम् युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम्। आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमम् युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम्। विनायक गणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। स्कन्धषण्मुख देवेशा पुत्र प्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। प्रभास प्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवूधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम्। पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम्। इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमम् आपत्यां रक्ष गर्भिणीम्। अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमम् सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया। रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमम् युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम्। आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमम् युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम्। विनायक गणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। स्कन्धषण्मुख देवेशा पुत्र प्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम्। प्रभास
प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवोधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम् पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम् इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमम् आपत्यां रक्ष गर्भिणीम् अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमम् सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमम् युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम् आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमम् युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम् विनायक गणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् स्कन्धषण्मुख देवेशा पुत्र प्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवोधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम् पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम् इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमम् आपत्यां रक्ष गर्भिणीम् अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमम् सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमम् युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम् आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमम् युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम् विनायक गणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला
प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् स्कन्धषण्मुखदेवेशा पुत्रप्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवूधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम् पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम् इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमं आपत्यां रक्ष गर्भिणीम् अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमं सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमं युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम् आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमं युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम् विनायक गणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् स्कन्धषण्मुखदेवेशा पुत्रप्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवूधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम् पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम् इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमं आपत्यां रक्ष गर्भिणीम् अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमं सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमं युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम्
आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमं युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम् विनायकगणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् स्कन्धषण्मुखदेवेशा पुत्रप्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवूधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम् पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम् इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम एह्येहि भगवन् ब्रह्मन् प्रजाकर्ता प्रजापते प्रगृह्णीव बलिं च इमं आपत्यां रक्ष गर्भिणीम् अश्विनी देवदेवेशौ प्रगृह्णीतं बलिं द्विमं सापत्यां गर्भिणीं च इमं च रक्षतां पूजयानया रुद्राश्च एकादश प्रोक्ता प्रगृह्णन्तु बलिं द्विमं युष्माकं प्रीतये वृतं नित्यं रक्षत गर्भिणीम् आदित्यद्वादश प्रोक्ता प्रगृह्णीत्वं बलिं द्विमं युष्माकं तेजसां वृद्ध्य नित्यं रक्षत गर्भिणीम् विनायकगणाध्यक्षा शिवपुत्रा महाबला प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् स्कन्धषण्मुखदेवेशा पुत्रप्रीतिविवर्धना प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् प्रभासप्रभवश्यामा प्रत्यूषो मरुतानला ध्रुवूधुराधुरश्चैव वसवोष्ठा प्रकीर्तिता प्रगृह्णीत्वं बलिं च इमं नित्यं रक्ष गर्भिणीम् पितुर्देवी पितुश्रेष्ठे बहुपुत्री महाबले भूतश्रेष्ठे निशावासे निवृते शौनकप्रिये प्रगृह्णीष्व बलिं च इमं सपत्यां रक्ष गर्भिणीम् रक्ष रक्ष महादेव भक्तानुग्रहकारका पक्षिवाहन गोविन्दा सपत्यां रक्ष गर्भिणीम् इति श्री शौनक महर्षि विरचित श्री गर्भरक्षा स्तोत्रम्। ओम